नमस्कार। मिथिलाक्षर अभ्यास के अंतर्गत आए व्यंजन वर्ण के तवर्ग अर्थात त, थ, द, ध, न के अभ्यास करल जाए। सर्वप्रथम त देखियो, त के नाम बनते त के लिए एगो ई आकार बनाओ, ऊपर में लाइन दो दी, ई हो गए त। पुनः देखियो तीर के माध्यम से एगो आकार बनाओ, आई पर में लाइन पहने ये आकार बनेलो, ना के घुमा कर ऊपर में लाइन दे दिली, ई हो गए त। पुनः देखियो एना का घूमबे, एना कलू ऊपर में ना की लाइन दे दी, हो गए त। थ के ना बनते थ देखियो, ये देवनागरी के थ छे, आई मिथिलाक्षर में लिखल है। देखिए बहुत आसान छे। एना का गोला जका बनबे, छोटा के एना का अनु, एना का मोड़े, नीचा में अनु, फिर एकरे ऊपर ल जाओ, एना ई हो गेल थ। एना का एकरा मोड़े, नीचा अनु, एकरे घुमा के नीचा अनु, फिर ऊपर उठाओ, एना के थ ऊपर में कर दियो, ई हो गेल थ। पुनः देखियो एना का एगो काट लेलो, एकरे घुमबे, नीचा लो, ऊपर लगेलो, एकरा ना बदली हो गेले थ। पुनः देखियो ना के बनेलो, एकरे आकार बनबे, नीचा लो, ऊपर लगेलो, बस हो गेले थ। द के ना बनते से देखियो, द के लिए सर्वप्रथम एगो लाइन लिया ऊपर में, यहाँ में बीच से एना कहलू, एकरे ऊपर ल जाओ, एना ई हो गेले द। तीर के माध्यम से देखियो लाइन दियो, एना को अनु, ऊपर अनु, एना को हो गेले द। सर्वप्रथम एगो तीर बनेलो, एना का आकार लो, फिर एक सीधा लाइन में ऊपर लगलो, फिर एना मार देली, तो हो गेले द। पुनः देखियो लाइन बनेलो, एगो एना कर लो, ऊपर लगलो, फिर एना का घुमा देली, ई हो गेले द। ध के अनु बनत से देखू, ध बनबे के लिए एत से आकार बनाओ, आगा मुहे अनु एकरा एत से त्रिभुज जका एगो बनाओ, एकरे ऊपर उठा दियो। ध्यान रही सटवाक नीचे, इमे गैपिंग हेबाक चाहिए, तै के लिए पहले आकार एना के लियो, एना का अनु, त्रिभुज जका बनबे, एकरे ऊपर ले जाओ, तीर के माध्यम से देखियो पहले ये आकार बनेलो, एना लो त्रिभुज जका, एकरे ऊपर लगा, ऊपर में लाइन दे दिली, ई हो गेले ध। पुनः देखियो ये आकार बनेलो, आगा नु, एना के त्रिभुज जका लिया, ऊपर ल जाओ, एकरा ना ई हो गेल ध। न देखियो, न के ना बनते न आसान छे। एना के त बनबे आकार, एना के नीचा नु, एकरे ऊपर उठा दियो, एना कर दियो, ई हो गेले न। तीर के माध्यम से देखियो एना कर लो, एकरे ऊपर उठा दिए, हो गेले न। ये आकार दिए, नीचा मुहे आनलो, एकरा फिर ऊपर उठा दिए, एना के लाइन दे दिए, ये हो गेल न। पुनः देखियो एना कर लो, एकरे नीचा मुहे आनु, ऊपर उठा दियो, लाइन दे दियो, ये हो गेल न। तो आई तवर्ग के अंतर्गत त, थ, द, ध, न बताओ, सब अक्षर कम से कम 10 बेर अभ्यास करूं। जय मिथिला।